भाई ना चनिया कहां से गुजर हाथी ले ले अरे तारा लाइट के बुझाते हिते ही लाद बिग देले मेरी अरे इन चनिया के नचनिया भाई महाराज हम जानते नहीं कि रे समावा है तो बाद में जाने कि ना ऊपर बड़की बहनिया ओ हो कह करे जे गाभिन गाय के दूध पियले बे वो 3 किलो यही से लाद बिग देले बिया ना खुदे गाभिन पिया खड़ा करा के देखी एकर शरीर से चिन्हा 5 महीना का बना नचते तक बच्चा के गोड़ लग जाता है केने कौन नया गीत रुआ सुनावनी है कुल लइकवा गावले बड़े सो समर सिंह का कहना समर सिंह वही कुल गीत गावता नहीं वही धुन वही नकल अरे ब्यास की कुछ अपन क्वालिटी होके देखा हां जी कुछ ना अपन क्वालिटी ना देखो ने कुछ ना फरलके के फरत तरत चठलके के चेठ तरत ढुकावल के में ढुकावत तरत लगावल के में लगावत तरत हमारा के बार-बार तू 3 बार बोला के कुंवर जी रे कुछ दूसरा काम करे अब हमनी के त जीवन भर गौ नहीं गवले बन जा अब दूसरा काम करी जा कौन हमनी से करवावल तब न करब जा दूसरा काम या तो तू करवाव ना तो हई करवाव अगर करवावल तो देखो हमनी के करे के लूर बाकी ना हमनी के सिखावे के पड़े जे देखो है सही कोई जाला अरे महाराज हमनी के करब जा दूसरा काम दूसर काम है हाँ जी जना का नाम ना धर जा ना गुप्त हाँ जी तो है दूसर काम कर लेके कौन जे तू दूसर काम आई राव रावण का चीज हो गायत्री ठाकुर के गीत हो जौरवा सुनावनी है आत्मा अजर अमर अविनाशी रे आत्मा अजर अमर अविनाशी राव रावण क्वालिटी को छोखल चाहता है कुल ठाकुर जी के गीत है सब राम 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 अपन कुछ नया सुनावा जाना के हमहु सुनी तो होखे जे नहीं भाई सुदर्शन जादव नया सुनौला नया देखौला है नचनिया संगे एगो मर्द के बियाह करा ई हमरा एगो नया लागल हा एकर मतलब जे जौने स्टेज पर जाते खबो तो हम एगो ऐसा मर्द जुटा कर बियाह करावत एक दिन ऐसा समय है जे कोनो गांव के बरियारा है लंगा एही तरह माला डलवा देबो कहे जे भाई चलो अब हमरा संगे तू कहबो जे 5 मिनट के रोल रहल हा तो ओह लगी कहे जे हम 3 मिनट रोल क के छोड़ दे कोड के बुझाए लगे 3 मिनट रोल क के गोल क देबो बार कटले बड़ी बुझाए जे कोइल गाय हो जाती छड़ी करना ठीक अरे पढ़ाने में जिनको जमाने लगे हैं वही आज मुझको सिखाने लगे हैं जिनको सिखाया कि चलना संभल संभल कर वो हवा में कबूतर उड़ाने लगे अभी पेड़ पर 4 आने लगे हैं चारों तरफ से निशाने लगे हैं पढ़ने पढ़ाने का माहौल रहा है किताबों में खत आने जाने लगे जननी महाराज गीत के दायरा होला वहाँ बने कि आप लोग दायरे में ही कुछ गीत गाइए चाहे बात करिए हई दायरे में मत रहना हां गाने खातिर स्टेज बनेला हां जी घर में सुते खातिर सेज बनेला हेमोपैथ के दवा खातिर परहेज बनेला हई दायरे में होत रहनो स्टेज बापा ये जौन होत रहन दायरे में होत रहनो चश्मा पहन के बूढ़ के रोल कइला आ बूढ़ एगो हैसने बेटी संगे छेड़खानी करत रहे ई दायरे में होत रहनो ई दायरे में होत रहनो बर्बाद कर के बिक देले बड़ तू सभ्यता हमारे बिहार के हमारे भोजपुरी के सभ्यता हाय देखो काठी कहत जे कोन जी हैसन बात हर कहे ना का कहले हमरे के पास बहुत ऐसा चीज बा रोमा अपना के पहचानी का करे ऐनी हमा पर कौन कर्म करतानी हतना ऊंचा उठ के रोड़ा जनी गढ़ा
संतोष क्षमा के छाता सिर पर तानी रौरा अपना के पहचान के है अब के व्यास जी लोग कहता व्यास बन के जब स्टेज पर सुत के इनका संग लीला करता रहा इनका संग डोल बचाई करता रहा राम राम छी तारा कछु कहू के मन नहीं खेल वैसे रोल तो देखो दो राम राम चलो पिंकी इनका संग दर्शन पर का बात और बाकी यही तरह के बात नौकरी छूट गई फैक्ट्री से नौकरी छूट गई फैक्ट्री से शरीर में 56 करोड़ वर्कर ड्यूटी करेला 62 साल पर छूट जाला फंड मिली बोनस मिली ये शरीर से नौकरी जब छूट गई एक फंड बोनस का बा निजकृत कर्म भोग करना ना जब तू कहले रह बताने तो हर फंड रही ओकरे करने के लोग कुछ दिन गाई नौकरी छूट जाई फैक्ट्री से बाबा कोइले बाबूओ जी कोइले देखत नजरी से पटी कमान जान न बाची लाद के जेब चचरी से जहिया नौकरी छूट जाई फैक्ट्री से बाकी हम तू दम दौड़ देबो हम एगो होइए है हम में तू दम दौड़ देबो मरत रही फिक्री से मिली है माल बाकी गोपाल ना मिली है टिकट कटई लॉटरी से जहिया नौकरी छूट जाई फैक्ट्री से अंत समय सभे मुंह मोरल ओहू गंवार गई तेई से जहिया नौकरी छूट गई फैक्ट्री से काय में तू नया कलर ला काय में तू कलर ला हिंदी के सर कहत रहा भोजपुरी गीत गावत भोजपुरी गीत गावत रहा मोबाइल में के सर याद कर ले ना बाबू ना हमारा गीत जाता तोरा ना बुझाता रे पुहरी जाते बटे तोरा ना बुझाता मंटू बाबा सबके जाला बाकी बुझाला ना कंट्रोल बना के हे में सबके जाला बाकी बुझाला ना जब कोई तो इतना दिन चल गई बाकी कवि के भाव लागल वैसे सभ्यता में रोल कर रोल के माने का हो स्टेज पर सुत के माई बहन बबुआ बचवा भैया काका बाबू सब जे देखता तू जो रोल करता रू ई ब्लू फिल्म एडल्ट फिल्म में दिखाव जाला रोल ई रोल हे मंच पर दिखावे के चीज ना हो बाप बेटा संग बैठल होके हो जाई तू रोल करता रू ठीक ना ई गोल में तू पोल करता रू रोल नहीं खूब अरे फुहरी भाई संजय कुमार जी दाऊदपुर के सज्जन से पुरस्कार आई अच्छा धन्यवाद भगवान रवा सब नारायण जी कृपा बनौले रहे हाँ माता से बहरी चपाता बरोई तहिए से दिन में जोड़ाता कंप्यूटर पर हर करनी लोड होखे लगे कहिए से ये माता से बहरी आदमी चपाता पा ताहदी से तहर लोड होखे लगे जे कितना निमन कहलू कितना पावर ए पापी की अरे माता चपाता कोइलू तहिए से दिन जोड़ाता जनधन योजना में विधाता के द्वारा पर खाता हर फूल गई अरे विधाता के द्वारा पर विधाता
तौने रोटी दिखावे लगे चौका के बाद चौकी बना दिखाओ जाला चौका के बाद चौकी बना आ चौकी के बाद चौका बना कहा नियम एकरा के ध्यान में रखी रवा व्यास कहा तनी सम्राट कहा तनी मगध के सम्राट हम मोगाई करे शुरू कर बोला ई है मोगाई कहा तनी मगध के सम्राट यही तेरे को भीख मांगता है हाजी पूछाई जे और नाम का हो कहले जे नाम का हमर राजा हरि राजा हो भीख मांगता है ए जने दियारा में कानरा बिनत है पूछल जे तहर नाम का हो कहले जे लक्ष्मी ना लो बताओ लक्ष्मी ना हो कानरा बिनत है गलती ना नहीं करनी एक जना मर के जात ले मजल के संग श्री राम नाम सत्य लोग कहता पूछल जे के रहले हां तो कहले जे कर नाम अमरनाथ अमरनाथ बताओ अमरनाथ में अमर गइले तो है हम कहनी हां कि नाम जैसन होखे वैसन काम भी होखे के चाहिए हमरे सुभाष भाई जी गुरु भाई बानी हजारों सैकड़ों रुपया पुरस्कार देनी है हमरा तरफ से हार्दिक अभिनंदन और शुभकामना भाई जी ऑपरेटर बबुआ हे मैं आवाज बतन होरी के कम कर दो हां मुर्गी मरावता ना देखो पिंकिया के मुर्गी हरु के देख के मुर्गी जन होले फिर नहीं सोले
ज्ञाता बनेलू तू बड़ी अपना के गावना के दिल में खारा अरे फरी तोरो गावना के दिन धरा हां खड़ा दी बाबूजी के हाथा में अरे तू ढेर दिन तक खेली हलो नहीं हर हो जहां नहीं रह के इनसे कहबा के बाबूजी के हाथा में अरे तू ढेर दिन तक खेली हलो बाबूजी के तू ढेर दिन खेललू ससुरा के साथ यो सजा तारे फुहरी आई हंसल 82,000 रुपया पुरस्कार देनी हार्दिक हार्दिक मेरे तरफ से शुभकामना बा अरे फुहरी श्री बाबू के गीत ये टोम का दवारी तू जइबा ये शिकारी अपन बेटा ना टोम तारा मुंह में लुकारी बारी बारी आ बेटा